रक्खड़ी मपौंदियां। शेरां वालिए, मेरां वालिए, अम्मिये नी मेरी सुनेआ रजोई, ओ मेरी सुनेआ रजोई। मैं किन्नू वन्ना, मैं किन्नू वन्ना रक्खड़ी च, मेरा वीर नहीं कोई, मेरा वीर नहीं कोई। हरि बोल। रक्खड़ी दा दिन आया, वीर घर आया ना, रोंदी होई मैनू किसे चुप भी कराया ना, रोंदी होई मैनू किसे चुप भी कराया ना, रोंदी होई मैनू किसे चुप भी कराया ना। रक्खड़ी दा दिन आया, वीर घर आया ना, रोंदी होई मैनू किसे चुप भी कराया ना, रोंदी होई मैनू किसे चुप भी कराया ना। शेरां वालिए, मेरां वालिए, अम्मिये नी मेरी सुनेआ रजोई, मेरी सुनेआ रजोई। मैं किन्नू वन्ना, मैं किन्नू वन्ना रक्खड़ी च, मेरा वीर नहीं कोई, मेरा वीर नहीं कोई। जय हो। कर आसां पूरियां द्वार तेरे आवांगी, तेरे दर आके मैं चुनरी चढ़ावांगी, तेरे दर आके मैं चुनरी चढ़ावांगी, तेरे दर आके मैं चुनरी चढ़ावांगी, तेरे दर आके मैं चुनरी चढ़ावांगी। शेरां वालिए, मेरां वालिए, अम्मिये नी मेरी सुनेआ रजोई, ओ मेरी सुनेआ रजोई। मैं किन्नू वन्ना, मैं किन्नू वन्ना रक्खड़ी च, मेरा वीर नहीं कोई, ओ मेरा वीर नहीं कोई, ओ मेरा वीर नहीं कोई, ओ मेरा वीर नहीं कोई। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, सतगुरु महाराज की जय। श्री राधे हरि ओम। ओम हरि ओम श्री राधे। थोड़ा वॉल्यूम खोलो। हरि ओम श्री राधे नारायण। ओम ओम श्री राधे। ओम ओम ओम। श्री राधे हरि ओम नारायण। ओम ओम श्री राधे। ओम श्री राधे। श्री राधे हरि ओम नारायण। ओम ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा। तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते। गोपेश गोपिकाकान्त श्रीराधाकान्त नमोऽस्तु ते। श्रीकृष्ण चैतन्य प्रभो नित्यानन्द श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृन्द। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा। कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम, राम राम हरे हरे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे, गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। हरि बोल। जय हो। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद लाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे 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 गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। श्री राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय जय श्री राधे श्याम। बाल कृष्ण भगवान की, श्री राधे गोपाल भगवान की, सत्य सनातन धर्म की, गौ ब्राह्मण की जय, श्री राधा रानी सरकार की जय, सद्गुरुदेव महाराज की जय। हाँ, आइए सभी चित्तसार सिंधु बड़े भाव से भगवान की सुंदर कथा के हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे हुए सभी वैष्णव जनों के, संत जनों के, विप्र जनों के चरणों में व्यास मंच की ओर से सभी को प्रणाम, सभी को राम राम, सारें गी राम राम, सारें गी प्रणाम। अज्ज अस सारे इत्थै भगवान दी सुंदर कथा श्रवण करने वास्ते बैठे दे। कितनी कड़ाके की गर्मी पड़ रही है, इतनी गर्मी पड़ रही है, यदि 1 मिनट पंखा बंद हो जाए तो बैठना मुश्किल होता है, लेकिन आप लोगों की श्रद्धा इतनी है कि बिना पंखों के आप लोग बड़े ही भाव से भगवान की सुंदर चर्चा सुन रहे हो। धन्य है आपके इस भाव को, आपकी ऐसी श्रद्धा को हम नमन करते हैं। बड़ा सुंदर गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी कहते हैं, सादर सुमिरन जे नर करही, भववारिधि गोपद इव तरही। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। बंधुओं, बड़ा सुंदर वर्णन किया है गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी ने। तुलसीदास जी कहते हैं, कथा में आ गए हो तो बड़े ध्यान से भगवान की चर्चा को सुने। माताओं बहनों, एक कथा में व्यक्ति जब बात करता है तो चार लोग उससे डिस्टर्ब होते हैं। बड़े ध्यान से, बड़े भाव से। तुस बड़े अच्छे लोग हो, इन्नी गर्मी दे विच आए दे, पसीना भी बगा दा, जे हरि चर्चा नेईं कीती ते फिर केह् फायदा? एक बार भगवान शंकर माता पार्वती को कहते हैं, हे पार्वती, उमा कहूं मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। हे उमा, एह् सारी जिन्नी पृथ्वी ऐ, सब इक सपना ऐ। असली कोई चीज ऐ ते ओह् ऐ राम दा नाम। पार्वती जी आखा दी, प्रभु, अच्छा, यदि राम का नाम उसकी इतनी महत्वता है, तो महाराज, आप कहते हो कि राम नाम जपने से इंसान का हर एक पाप नष्ट हो जाता है। प्रभु, केड़ा-केड़ा पाप नष्ट होंदा? जरा सनाओ। गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी कहते हैं कि शंकर भगवान कह रहे हैं कि जेड़े पाप साढ़े कोलों अनजाने दे विच होंदे, उ'नें पापां गी जेड़ा अस सवेरे शामी राम राम जपने, ओह् पाप उस राम नाम दे नाल भस्मीभूत होई जंदे। यहां तक कह दिया गया कि राम नाम में इतनी शक्ति है कि कोई कितना बड़ा पापी क्यों ना हो, कोई केड्डा बड्डा पापी कैंह् निं होवे, जे ओह् परमात्मा दी सुंदर चर्चा जां परमात्मा दी सुंदर कथा सुनदा ऐ, तो इस भवसागर कोलों पार होई सकदा ऐ। भागवत में भी बड़ा सुंदर वर्णन किया है भागवत की महिमा को गान करने के लिए कि ये मानवाः पापकृतस्तु सर्वदा, सदा दुराचार विमार्गगाः, क्रोधाग्निदग्धाः कुटिलाश्च कामिनः, सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते। भगवान दा सप्ताह सुनने कन्नै केह् होंदा? बड्डे तो बड्डा पापी भी जेह्ड़ा ओह् तरी जंदा। भागवत च आखे दा। ते गोस्वामी तुलसीदास जी भी आखा दे रामचरित्र मानस च कि सादर सुमिरन जे नर करही, जे कोई बंदा बड़ा आसानी दे नाल बैठियै राम राम, राम राम, राम राम जप्पा दा ऐ, तो इस भवसागर गी कि'यां पार करग? जि'यां इक गौ माता होंदी ना, बरखा ब'री दी होवे, चिक्कड़ होए दा होवे, मिट्टी पोली होई जंदी ना, गौ माता केह् करे, ओह्दे पर अपना पैर, खुर रखे, खुर। ते जिसलै गौ माता उस पोली मिट्टी उप्पर पैर रखदी, ते इ'यां निक्का जेहा खड्डा बनी जंदा उं'दे पैर दा। ओह्दे च पानी भरोई जाए, ते तुहानू कोई आखे उस खड्डे गी पार करना कि तुहाड़े वास्ते औखा, तुस पार करी लैगे? गोस्वामी तुलसीदास जी ने इसकी महिमा को वर्णन किया है। इसी चीज दे बारे दस्से दा कि जेह्ड़ा राम राम जपदा, ओह् इस संसार च इ'यां पार चली जंदा जि'यां गौ दे पैर दा खुर होवे ना, जि'यां जिन्ने गौ दे पैर दा खुर दा खड्डा होंदा ना, बस उन्नी हारी चीज गी समझियै गै इंसान इस राम नाम दे आसरे कन्नै भवसागर कोलों पार होई जंदा। यानी इस भवसागर गी पार करना ते गौ माता दे पैर दा जेह्ड़ा खुर होंदा, ओह्दा खड्डा बने दा, जिन्नी आसानी दे नाल अस उसी पार करी लैन्ने आं, इन्नी आसानी दे नाल अस राम राम जप्पियै ते इस भवसागर कोलों पार होई सकने आं। इन्नी महिमा ऐ भगवान दे नाम दी। पर जे अस फिर भी परमात्मा दा नाम नेईं जप्पिए ते साढ़े कोलों बड्डा मूर्ख बंदा कोई नहीं होई सकदा। यदि भगवान ने हमें इतनी छूट दे दी है लेकिन हम फिर भी भगवान का नाम नहीं जप रहे, तो बंधुओं, हमसे बड़ा आलसी कौन होगा? साढ़े कोल बड्डा आलखी बंदा केह्ड़ा होई सकदा जे परमात्मा ने इन्नी छूट दित्ती ऐ ते छूट देने उप्पर भी अस राम नाम नेईं जपा दे। वंशी बजाजा श्यामा, यमुना दे नेड़े नेड़े, मुरली बजाजा मोहिना, यमुना दे नेड़े नेड़े। दुखड़े मैं किन्नू सुनावां श्यामा, दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने मेरे तेरे। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। बंशी बजाजा श्यामा, यमुना दे नेड़े नेड़े। मुरली बजाजा श्यामा, यमुना दे नेड़े नेड़े। मुरली बजाजा यमुना दे नेड़े नेड़े। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे, दुखड़े मैं किन्नू सुनावां। झगड़े ने नेड़े। मीरा आखा दी ऐ, मीरा आखा दी, लोको, कुसी दुखड़े सनां अपने? दुखड़ा ते रब गी सनाया जंदा, लेकिन मेरा झगड़ा ते रब कन्नै गै ऐ। दुखड़े मैं किन्नू सनावां, झगड़े ने तेरे मेरे, दुखड़े मैं किन्नू सनावां। झगड़े ने नेड़े नेड़े। बंशी बजा जा मोहिना, यमुना दे नेड़े नेड़े, बंशी बजा जा श्यामा। यमुना दे नेड़े नेड़े। बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, श्री राधे। जे होवां जल दी मछली, लावां मैं यमुना डेरे। जे होवां जल दी मछली, लावां मैं यमुना डेरे। जल विचों निकलो श्यामा, जल विचों निकलो श्यामा, कट जान दुखड़े मेरे। जल विचों निकलो श्यामा, कट जान दुखड़े मेरे। बंसी बजा जा मोहिना, यमुना दे नेड़े नेड़े। बंसी बजा जा मोहिना, जमुना दे नेड़े नेड़े। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। हरि बोल श्री राधे। हरि बोल, जय हो। जिस वेले मंदिर जावां, रो रो मैं हाल सुनावां। जिस वेले मंदिर जावां, रो रो हाल सुनावां। रो रो मैं हाल सुनावां, रो रो मैं आकां मारां, रो रो मैं हाल सुनावां, रो रो मैं आकां मारां। लिख के परवाना भेजो, आओगे केड़े वेले? लिख के परवाना भेजो, आओगे केड़े नेड़े। यमुना ते आजा श्यामा, यमुना दे नेड़े नेड़े। मुरली बजा जा श्यामा, यमुना दे नेड़े नेड़े। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। श्री राधे, हरि बोल। जय हो, हरि बोल। जिस वेले सत्संग जावां, हिरदे विच तैनू बिठावां। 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 आसन लगाया मोहिना, आओगे केड़े वेले? आसन लगाया श्यामा, आओगे केड़े वेले? बिंदिया ते आई जा श्यामा, यमुना दे नेड़े नेड़े। मुरली बजा जा श्यामा यमुना दे नेड़े नेड़े। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। बंशी बजा जा मोहिना यमुना दे नेड़े नेड़े। बंशी बजा जा श्यामा यमुना दे नेड़े नेड़े। हरि बोल, जय हो। जिस वेले जोत जगावां, दिल दे मैं हाल सुनावां। जिस वेले जोत जगावां, दिल दे मैं हाल सुनावां। घर में जब हम शाम और सुबह भगवान की आरती करते हैं, जिस वेले अस परमात्मा दी आरती करने ऐ ते केह् करना चाहिदा? दो घड़ियां बैठियै परमात्मा गी रोना चाहिदा, हे प्रभु, बड़े दिन बीती गे थुआड़े कोलों बिछड़े दे, थुआड़े बिना रैह्न नहीं होंदा प्रभु हुन। लेकिन ये भाव हमारे मन में नहीं आता। एह् भाव साढ़े मना च उसलै आना जिस वेले अस पूर्ण शरणागति भगवान दी करी ओड़गे। जिस वेले जोत जगावां, दिल दे मैं हाल सुनावां। बोलो। जिस वेले जोत जगावां, रो रो मैं हाकां मारां। जोत जगाई श्यामा। अपने अपने घर जोत केड़ा केड़ा बंदा जगांदा, हत्थ खड़े करो। जिस वेले जोत जगांदे हो तो उसी बुलांदे हो? क्या ईश्वर ज्योति से मिलता है? बताइए। क्या राम धूफ बत्तियां लाने कन्नै मिलदा? लोकी तां कैंह्दे राम मंदरां च लभदे, मंदरां च धूफ ते बत्तियां, राम उन्हां नूं जिन्हां दियां नीतां अच्छियां, राम उन्हां नूं। अर्थ एह्दा एह् नेईं कि मंदर दी कोई मर्यादा जां मंदर धूफ बत्ती, ना ना करो। एह् बी भक्ति दा इक अंग ऐ, एह् बी भगवान दा इक अंग ऐ। जिस वेले जोत जगावां, रो रो मैं हाकां मारां। जिस वेले जोत जगावां, रो रो मैं हाकां मारां। जिस वेले जोत जगावां, रो रो मैं हाकां मारां। जिस वेले जोत जगावां, रो रो मैं हाकां मारां। जोत जगाई श्यामा, आओगे केड़े वेले? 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 यमुना ते आ जाओ श्यामा, धीरे ओ धीरे धीरे। यमुना ते आ जाओ मोहिना, श्यामा ओ धीरे धीरे। मुरली दी तान सुना जा, यमुना दे नेड़े नेड़े। मुरली दी तान सुना जा, यमुना दे नेड़े नेड़े। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे मेरे। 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 बाल कृष्ण लाल की। दुखड़े मैं किन्नू सुनावां, झगड़े ने तेरे ते मेरे। बंधुओ, इक भक्त अरदास करा दा, मीरा जैसा भक्त अरदास करा दा कि श्याम सुंदर, झगड़े तेरे ते मेरे न, अरदास करां बी ते कुदे अग्गे करां, कुदे अग्गे अरदास करां? कोई कुसा बंदे गी अग्ग लग्गी दी होवे ना शरीर उप्पर, ते पानी आह्ले पासै दौड़दा ताकि मिगी ठंड पवै। सोचो जे पानी बिच गै अग्ग लग्गी दी होवे ते फिर कुत्थै जाया जाए? उसी प्रकार झगड़े ने तेरे मेरे श्यामा, कुसी सनाइए? भक्त दी अरदास ऐ। इक भक्त रोंदा ऐ भगवान दी याद विच। एक भक्त जो होता है वो भगवान की याद में रोता है कि प्रभु तुस कदों आगे मिलने वास्ते मिगी। लेकिन साढ़े मना च कदी भी ख्याल नहीं आंदा, कदी भगवान दी कथा सुनियै साढ़े सरकंडे भी खड़े नहीं होंदे। क्यों? क्योंकि साढ़े च हल्ले कमी है। अधम से अधम होता जा रहा हूं मैं, पर कृपा पर कृपा तुम किए जा रहे हो। परमात्मा किरपा पर किरपा करदा जा रहा है। शतं विहायं भोक्तव्यम, शतं विहायं भोक्तव्यम, शतं विहाय भोक्तव्यम, सहस्रं स्नानमाचरेत्। बड़ा सुंदर आखे दा, शतं विहाय भोक्तव्यम। 100 कार्य छोड़कर रुट्टी खानी चाहिए, भोजन करना चाहिए। 100 कामों को छोड़कर भोजन करना चाहिए। कोई कम्म करा दे हो, भुक्ख लग्गी दी, पैह्ले रुट्टी खाई लैओ, बाद च बाकी कम्म करो। शतं विहाय भोक्तव्यम। दूआ केह् आखे दा अक्खर? सहस्रं स्नानमाचरेत्। 1000 कम्म छड्डियै पैह्ले न्हाई लैओ। 1000 कम्म छड्डियै पैह्ले न्हाई लैओ। लक्षं विहाय दातव्यम। लक्ख कम्म छड्डियै पैह्ले दान करी लैओ। जे कुसा दा दुहार मकाना ऐ ते लक्ख कम्म छड्डियै पैह्ले दुहार मकाई लैओ। जे कुसा दा भुगतान करना ऐ ते पैह्ले लक्ख कम्म छड्डियै कुसा दा पैह्ले भुगतान करी लैओ। जे कुसा गी सैलरी देनी ऐ ते लक्ख कम्म छड्डियै पैह्ले अगले बंदे गी सैलरी देई ओड़ो। शास्त्र दियां गल्लां न, मैं अपने मनो नहीं आखा दा। 100 कम्म छड्डियै भोजन करी लैओ, 1000 कम्म छड्डियै न्हाई लैओ ते लक्ख कम्म छड्डियै दान करी लैओ, भुगतान करी लैओ, कुसा दा कर्जा देना ते कर्जा देई लैओ। कोटि त्यक्त्वा हरिं भजेत, और करोड़ काम को छोड़कर हरि का भजन करना चाहिए। करोड़ कम्म छड्डियै भगवान दा पैह्ले भजन करना चाहिदा, क्योंकि भगवान दा भजन गै सार ऐ। हरि का भजन करो, हरि है हमारा, और हरि के भजन बिना नाही कोई हमारा। इसलिए परमात्मा दा नाम जपना बड़ा जरूरी ऐ। इस श्लोक गी आखने दा केह् अर्थ हा कि सारे कम्म करो पृथ्वी पर आइयै, लेकिन परमात्मा दा नाम जरूर करो, दान जरूर करो, दान जरूर करना चाहिदा। जियां तुस हर साल महाराज जी गी घी दिंदे ओ, महाराज जी एह् लो घ्यो, तुस जग करदे ओ, जग दे विच साढ़े नां दियां आहुतियां पाएओ। और सच्ची मुच्ची महाराज जिस समय भगवान गी स्नान करांदे न जां यज्ञ दे विच घी दी आहुतियां दिंदे न, ते महाराज जी उस समें हत्थ जोड़ियै पैह्ले ध्यान करदे हे, "प्रभु, जिनें बी लोकां ने एह् घ्यो दित्ता ऐ, एह् घ्यो दा जेह्ड़ा पुन्न ऐ, सिद्धा उं'दे खाते च प्रभु तुस डायरैक्ट भेजी ओड़ो।" संसार दे पैसे मते होणगे ते टैक्स लगदा, लेकिन भगवान दे कम्मां च कोई टैक्स नहीं लगदा। इत्थे महाराज जी ने जियां पंडित जी ने मंत्र बोलेआ, "ओम प्रजापते स्वाहा", जियां महाराज ने आहुति दित्ती, ओह् जेह्ड़ा पुन्न लब्भेआ, सिद्धा थुआड़े खाते च ट्रांसफर होई गेआ। कोई कुतै ब्रेक नहीं लग्गनी। इसलिए आप बड़े भाग्यशाली हो कि हर बार आप महाराज जी को सुंदर सुंदर देसी गौ माता दा घ्यो दिंदे हो, गौ माता दा घ्यो कड्ढियै दिंदे हो। इस साल भी इस अक्तूबर महीने दी पैह्ली तारीख कोलों रुद्र यज्ञ बैठना, रुद्र जग बैठना अक्तूबर महीने अखनूर च। अखनूर जेह्ड़ा महाराज जी दा आश्रम ऐ, उत्थों भी सारी पूजा सत्संग जेह्ड़ा ओह् लाइव चलना, तुस घर बैठियै दिक्खी सकदे हो। अगर आप आ सकते हो तो आइए, नहीं आ सकते तो घर बैठे ही आप अपने घरों में महाराज जी का प्रवचन जो है वो सुन सकते हो। तुस बड़े अच्छे लोग हो, तुस लक्ख कम्म छड्डियै पैह्ले दान करदे हो घ्यो, ते घ्यो दियां आहुतियां देने कन्नै हड्डियां मजबूत होंदियां। केह् मजबूत होंदियां? हड्डियां, रोग नहीं लगदे। इ'यां घर कुसा पंत गी बुलाना होवे ना हवन कराने वास्ते, ते बड़ा समान कट्ठा करने पौंदा। लेकिन कोई थुआड़े लागे कोई संत ब्राह्मण रोज हवन करदा होवे, ते उसी हवन दा समान देई आ। जियां महाराज जी रोज हवन करदे ऐ, "आओ महाराज जी, एह् लो घ्यो ते साढ़े नां दियां आहुतियां देई आओ।" पिछले साल जिस वेले पता लग्गेआ कि महाराज जी हवन करदे, इक बुड्ढी मां इ'यां कौली च थोड़ा जेहा घ्यो लेआंदा, "महाराज जी, मेरे कोल इन्ना हारा गै ऐ।" महाराज ने आखेआ, "बिल्कुल चिंता नहीं कर मां, तेरा इन्ना हारा घ्यो क्वांटल दे बराबर ऐ।" एह् जिस वेले भगवान दे मुख च आहुति जानी ऐ, ते तेरे घर दा जेह्ड़ा एह् घ्यो ऐ, एह् भगवान तक पुज्जी जाना। तेरे घर दी चीज दा भोग भगवान गी लग्गी जाना। नामदेव हा ना, ते नामदेव ने रोटी बनाई ही, ते नामदेव ने बनाई रोटी और कुत्ते ने उठाई, पीछे घी का कटोरा लिए जा रहे हैं, प्रभु रूखी ना खाओ, प्रभु सुक्की नहीं खाओ, कुतै गले च नहीं अड़ी जाए, माखन मिश्री खाने आह्ले हो, सुक्के फुलके खागे, कुतै गले च नहीं अड़ी जान, प्रभु लओ ते चुपड़ी चुपड़ी फुलका खाओ। इसलिए दान अवश्य करना चाहिए, दान जरूर करो। कोई संत लब्भा दा ऐ, संत गी रुट्टी खलाओ। कोई गरीब ऐ, ओह्दे पैरां च चप्पल पुआई ओड़ो, जे कोई नंगे पैर ऐ ते। जे कुसै गी धुप्प लग्गा दी ते छतरी देई ओड़ो। कुसै दे शरीर उप्पर ढकने वास्ते वस्त्र नेईं ऐ ते उसी कपड़ा देई ओड़ो। इयो दान ऐ, इयो नाल जाना, होर कुछ नाल नहीं जाना। यही परमात्मा दा नाम और इयो चीजां साढ़े नाल जानियां, और साढ़े कन्नै कक्ख भी नहीं जाना महाराज। एह् संसार दी रीति ऐ कि अस जो भी लेआंदे दा ऐ, ओह् इत्थै रेही जाना। लेकिन जे अस परमात्मा दा नाम जप्पे दा होगा, अच्छा कर्म कीते दा होगा, ते ओह् साढ़े नाल जाना। साढ़ा कीते दा कर्म साढ़े नाल जंदा। मैं कल भी बड़ी सुंदर इक चौपाई, लाइन गाई ही, "धर्म राय जद लेखा मांगे ते क्या मुख लैके जाएगा।" धर्मराज ने पुच्छना ऐ साढ़े कोलों इक घड़ी दा स्हाब। पता नहीं मौत कुसलै आई जाए। इक बारी गुरु नानक देव जी बैठे दे हे ते लागे बाला और मर्दाना बैठे दे हे। गुरु महाराज ने पुच्छेआ, "बालेआ, इक प्रश्न करां?" "जी महाराज, करो।" है ते अस मूर्ख हैं, लेकिन फिर भी अगर थोड़ा बहुत देने दी जाच आई ते देगे। गुरु महाराज ने पुच्छेआ, "मर्दानेआ, मौत किन्नी लागै ऐ? मर्दानेआ, मौत किन्नी नेड़े ऐ?" ते मर्दाने ने आखेआ, "सच्चेआ पातशाह, अज्ज दा सूरज चढ़दा वेखेआ, पता नहीं कल दा चढ़दा वेखांगे कि नहीं वेखांगे, मौत इन्नी लागै ऐ।" गुरु महाराज ने बोलेआ, "यार, मौत गी इन्नी दूर समझना? बालेआ, तूं सना, मौत किन्नी लागै ऐ जां किन्नी दूर ऐ?" "सच्चेआ पातशाह, अज्ज सवेरे दा सूरज चढ़ेआ ऐ, पता नहीं शामा दा सूरज डुबदा वेखना जां नेईं वेखना, मौत इन्नी लागै।" "अच्छा, तुसें भी मौत गी इन्नी दूर समझदे ओ? मौत इन्नी दूर ऐ?" दोनां ने हत्थ जोड़े, आखन लगे, "सच्चेआ पातशाह, सतगुरुदेव, तेरियां तूं ही जाने, सच्चेआ पातशाह, इस गूढ़ रहस्य दे उप्पर महाराज पर्दा चुक्को।" गुरु नानक देव जी ने क्या आखेआ? "बालेआ मर्दानेआ, असी बंदे आं इकदमी, इक टैम उप्पर अस इक्को साह लेई सकने, जां साह उप्पर जाए जां साह थल्ले आए। बालेआ मर्दानेआ, एह् साह उप्पर गेआ ऐ, पता नहीं एह् साह थल्ले मुड़ना ऐ जां नेईं मुड़ना, मौत इन्नी लागै ऐ। उप्परले साह और ख'लके साह दे बिच जेह्ड़ा डिस्टेंस ऐ, ओह् मौत ऐ, इन्नी लागै मौत ऐ। पता नहीं साह उप्पर दा उप्पर रेही जाना, ख'लका ख'ल्ले रेही जाना, कुसलै फुड़की जाना, पता नहीं लग्गना। इसलिए झूठे जग ने लिया मैनू लुट मार, माए मेरी बांह फड़ लै। संसार झूठा ऐ। बांह फड़ाओ उस मां गी, मुरली आह्ले गी फड़ाओ। झूठे जग ने लिया मैनू लुट मार, माए तू मेरी बांह फड़ लै। गया अंदरों ही अंदरों टुट मार, मां तू मेरी बांह फड़ लै। चेता करो अपनी मां गी, अपनी मां गी याद करो। वैष्णो देवी ते भी मां ऐ, सीता ते भी मां, ते गुरुदेव ते मावां दी मां ऐ, सतगुरुदेव ते मावां दी मां होंदी। गया अंदरों ही अंदरों टुट मार, मां तू मेरी बांह फड़ लै। झूठे जग ने लिया मैनू लुट मार, मां मेरी बांह फड़ लै। झूठे जग ने लिया मैनू लुट मार, माए मेरी बांह फड़ लै। गया अंदरों ही अंदरों टुट मार, माए मेरी बांह फड़ लै। गया अंदरों ही अंदरों टुट मार, माए नी मेरी बांह फड़ लै। श्री राधे हरि बोल। जय हो। श्री राधे हरि बोल। दुख नित नवियां खेढां पे निं खेढदे, दुख नित नमियां खेढां पे निं खेढदे। इक पासे नेईं मां, चारों पासों घेरदे। इक पासे नेईं मां, चारों पासों खेढदे। दुख नित नमियां खेढां पे निं खेढदे, दुख नित नमियां खेढां पे निं खेढदे। इक पासे नेईं मां, चारे पासे खेढदे। इक पासे नेईं मां, चारों पासे घेरदे। हंजू अखियां दे रवे नेईं रुक मां, माए मेरी बांह् फड़ लै। हंजू अखियां दे रवे नेईं रुक मां, माए मेरी बांह् फड़ लै। झूठे जग ने लेआ मैनू लुट्ट मां, माए मेरी बांह् फड़ लै। झूठे जग ने लेआ मैनू लुट्ट मां, माए नी मेरी बांह् फड़ लै। एह् वक्त दियां ठोकरां देन परेशानियां, वक्त दियां ठोकरां देन परेशानियां। बच्चेआं तो पीड़ां हुन जांदियां ने चल मां, बच्चेआं तो पीड़ां हुन जांदियां ने चल मां। हो ऐवें जाए ना हुन जिंद रुल मां, माए मेरी बांह् फड़ लै। हुन जाए ना ऐवें रुल मां, माए मेरी बांह् फड़ लै। झूठे जग ने लेआ मैनू लुट्ट मां, माए मेरी बांह् फड़ लै। झूठे जग ने लेआ मैनू लुट्ट मां, माए मेरी बांह् फड़ लै। हो माए मेरी बांह् फड़ लै। ओ माए मेरी बांह् फड़ लै। हो माए मेरी बांह् फड़ लै। हो माए मेरी बांह् फड़ लै। हां, माए मेरी बांह् फड़ लै। दान दी बड़ी महिमा दस्सी दी ऐ कि कबीर जो भजन हरि का करते नहीं, कबीर जो भजन हरि का करते नहीं और करे दान में ढील, उनके धन को खाएंगे वैश्या, वैद और वकील। जेह्ड़े लोक अपने पैसे, अपना धन अच्छे कम्मां च नेईं लांदे, कबीर दास जी आखा दे, जो भजन हरि का करते नहीं, जेह्ड़े भगवान दा भजन नेईं करदे और दान दे विच ढिल्ल करदे। कबीर जो भजन हरि का करते नहीं और करें दान में ढील। केई बारी केह् होंदा, अस दिक्खो दिक्खी दान करने। पिच्छे कुतै कथा चला दी ही, थुआढ़े मकेरियां च कुतै कथा चला दी ही, खैर नांऽ नहीं लेना चाहिदा, कहीं ये इस इलाके से कहीं बाहर कथा चल रही थी। ते एंडले दिन केह् होआ कि लोग, कोई श्रद्धावान बंदा आया, ओह्दे कन्नै ओह्दा दो चार बंदे होर बी आए हे। ते में उस बंदे अल दिक्खा, ते उन्नै बंदे ने केह् कीते दा, 100 रपेआ कड्ढे दा महाराज अग्गें चढ़ाने वास्तै। में उसी दिक्खेआ, में दिक्खी आ दा, दिक्खी आ दा। उन बंदे ने केह् कीता, कड्ढे दा 100 रपेआ ते जिस वेले दिक्खेआ कि मेरे कोलों अगले बंदे ने 10 रपेऽ चाढ़े आ, उन्नै बी 100 रपेआ जेबा च पाया ते 10 रपेऽ कड्ढे बाह्र ते महाराज अग्गें चाढ़ी ओड़े। कभी-कभी हम देख-देख कर दान करते हैं, पर चंगा कीता उन्न, 100 दिंदा ते शायद पूरी ध्याड़ी रड़कदा रौंह्दा, 100 देई ओड़ेआ, 10 दित्ता ते चलो 90 बची गे, ओह्दे कम्म आई गे। पर कबीर दास जी कहते हैं, कबीर संत हे, उ'नें कुसै गी निं बख्शेआ। उ'नें आखेआ, जेह्ड़ा भगवान दा भजन निं करदे ते दान करने च ढिल्ल करदे, उनके धन को खाएंगे वैश्या, कंजरियां, वैद, डाक्टर और वकील नोची-नोची खानगे इ'नेंगी। इक बारी गुरु अर्जुन देव हे ना, ते गुरु अर्जुन देव जी ने इक बारी सनेहा भेजेआ सारे पिंडां दे विच कि भई आश्रम दी सेवा, आश्रम बना दा ऐ, सेवा सारे लोक जो सरदा बनदा, गुरु घर भंडारा होंदा, कोई चावल पाई ओड़ो, कोई पक्खियां लेई आनो, क्योंकि गुरु घर संगत आंदी ऐ, सत्संग होंदा, ते सेवा करो सारे आइयै। ते जि'यां थुआढ़ा मंदर ऐ, कि'यां मंदर हा, ते उस मंदर दे विच गुरु दे सिख आए ते आखन लगे, "भाई, गुरु महाराज ने सनेहा भेजेआ, जो सरदा बनदा ऐ, गुरु घर देओ, गुरु घर भंडारा होंदा, लंगर चलदे।" सुनेओ, बड़ी सुंदर कथा। उं'दे विच इक सरदार बंदा बैठे दा, बड़ा गरीब ऐ, जेबे च हत्थ मारेआ ते जेबा फट्टे दा, बिच इक रपेइया नेईं। ओह् जमाना कौड्डियां दा हा। सारे लोक, कोई 500 कौड्डी देआ दा, कोई 1000 कौड्डी देआ दा, कोई 100 कौड्डी देआ दा, कोई 50 देआ दा। पिच्छे गरीब सरदार बैठे दा हा, मना च आया, "सच्चेआ पातशाह, अज्ज तू मिगी इन्ना गरीब बनाई ओड़ेआ कि अज्ज तुगी इक रपेइया देने वास्ते नेईं ऐ। मेरा बी मन करा दा कि में तेगी दान देआं।" घर दौड़दा गेआ, दौड़दा गेआ ते घर जाइयै रोआ दा। घरै आह्ली ने पुच्छेआ, "केह् गल्ल, ध्याड़ी निं लग्गी?" आखन लगे, "गुरु महाराज आए दे हे, दान सारे देआ दे हे ते मेरा बी मन कीता, रपेइया नेईं।" घरै आह्ली गी बोलेआ ते कुसै चाल्ली इक कौड्डी लब्भी। जिसलै कौड्डी देन आया, उसलै बंदे चली गेदे हे। आखेआ, "चलो गुरु घर जन्ने आं, कौड्डी देई जन्ने आं।" अज्ज गुरु घर गेआ ते केह् दिक्खेआ, लोकां ने कौड्डियां दे ढेर लाए दे, सरदार पिच्छे चुपचाप बैठी गेआ। पर गुरु ते शंकर रूप होंदा ना, गुरु अंतर्यामी होंदे। गुरु ने आखेआ, "भाई, सारेआं ने दान देई ओड़ेआ?" सारे आखन लगे, "महाराज, देई ओड़ेआ।" गुरु महाराज हल्ले अपने आसन उप्पर नहीं उट्ठा दे। गुरु महाराज ने फिर आखेआ, "हल्ले बंदा कोई रैंह्दा दान देने आह्ला?" ते उन्न सरदार ने कौड्डी लेदी ही ते पग्गा च लंघाई दी ही कि गुरु महाराज कुतै तफोलनगे जेबे ते बेइज्जती होई जानी मेरी, मेरी इक कौड्डी, लोकां दियां ज्हारां ज्हारां कौड्डियां। आखन लगे, "गुरु महाराज ने प्रसादा खाना ऐ, जे कुसै ने कौड्डी दान करनी ऐ ते दान करो, जल्दी करो।" जिसलै कौड्डी दान नेईं कीती ते गुरु महाराज अपने आसना पर आप उट्ठे ते उस सरदार कोल गे, "सरदारा, लेआ, तुगी कौड्डी देने च शर्म आवा दी, पर सानू मंगने च शर्म नहीं आंदी। जेह्ड़ी कौड्डी तू लकाई दी ऐ, सानू दे।" "महाराज, मेरे कोल कौड्डी नहीं है।" "सरदारा, झूठ मारना गुरु नाल, कड्ढ कौड्डी बाहर।" "महाराज, मेरे जेबे दिक्खी लैओ, फट्टे दे।" गुरु ने आखेआ, "अच्छा।" गुरु ने पग्गा चों कौड्डी कड्ढी ते जियां पग्गा चों कौड्डी कड्ढी, सरदार रोया। गुरु महाराज ने आखेआ, "सरदारा, मंग, मेरे कोलों केह् मंगना?" उस समय गुरु महाराज ने उस सरदार गी इस लोक दे भी सुख देई ओड़े ते परलोक दे भी सुख देई ओड़े, इक कौड्डी दे बदले। इसलिए गुरु घर दान करने दी बड़ी महिमा है। इसलिए सुस्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव, स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतम गुरुदेव। स्वागतम सुस्वागतम शरणागतं गुरुदेव, स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्। हे ॐ मङ्गलम् ओंकार मङ्गलम् गुरु मङ्गलम् गुरुपार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव, स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। मेरे गुरां दियां मेहरां बल्ले बल्ले, मेरे गुरां दियां मेहरां बल्ले बल्ले, साडे गुरां दियां मेहरां बल्ले बल्ले, साडे गुरां दियां मेहरां बल्ले बल्ले, साडे गुरां दियां बल्ले बल्ले। आले वाले दियां मेहरां बल्ले बल्ले, आले वाले दियां मेहरां बल्ले बल्ले। बल्ले बल्ले तेरी बल्ले बल्ले, बल्ले बल्ले तेरी बल्ले बल्ले, आले वाले दियां मेहरां बल्ले बल्ले, आले वाले दियां मेहरां बल्ले बल्ले। साडे गुरां दियां मेहरां बल्ले बल्ले, साडे गुरां दियां मेहरां बल्ले बल्ले। सानू चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनू चढ़ गया, मैनू चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनू चढ़ गया। गुरु गुरु आखदी मैं गुरु वाली हो गई, गुरु गुरु आखदी मैं गुरु वाली हो गई। सुन लो दुनिया वालेओ, मैं गुरु वाली हो गई। सुन लो दुनिया वालेओ, मैं गुरु वाली हो गई। के गुरु वाली हो गई, मैं साहिबा वाली हो गई। गुरु वाली हो गई, मैं साहिबा वाली हो गई। चढ़ गया नाम वाला रंग भगतो, सानू चढ़ गया, सानू चढ़ गया नाम वाला रंग भगतो, सानू चढ़ गया। हरि बोल श्री राधे। जन्मां जन्मां दे सारे रोग मिटांदा ए। जन्मां दे सारे रोग मिटांदा ए। जी जन्मां जन्मां दे सारे रोग मिटांदा ए। जन्मां जन्मां दे सारे रोग मिटांदा ए। पूजा पाठ करो गल नित समझांदा ए। पूजा पाठ करो गल नित समझांदा ए। पूजा पाठ करो गल नित समझांदा ए। पूजा पाठ करो, गल्ल नित समझांदा ऐ। तैनूं चढ़ गया नाम वाला रंग भगतो, सानूं चढ़ गया। कि चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनूं चढ़ गया। हरि बोल श्री राधे। श्री राधे, हरि बोल। मिल गई टोई जदों द्वारे उत्ते आए सी, मिल गई टोई जदों द्वारे उत्ते आए सी। कि होई किरपा जदों मंत्र पाए सी, होई किरपा गुरु मंत्र जो पाए सी। कि होई किरपा गुरु मंत्र जो पाए सी, होई किरपा गुरु मंत्र जो पाए सी। सानूं नाम वाले रंग विच रंग भगतो, मैनूं चढ़ गया। कि नाम वाले रंग विच रंग भगतो, मैनूं चढ़ गया। मैनूं चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनूं चढ़ गया। मैनूं चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनूं चढ़ गया। श्री राधे, हरि बोल। कि असीं सेवादार ए भी होया साडा अपना, असीं सेवादार ए भी होया साडा अपना। जी वेखिया ए सच ना कोई वेखिया ए सपना, वेखिया ए सच ना कोई वेखिया ए सपना। कीता अपने ही रंग विच रंग भगतो, मैनूं चढ़ गया। कीता अपने ही रंग विच रंग भगतो, मैनूं चढ़ गया। मैनूं चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनूं चढ़ गया। मैनूं चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनूं चढ़ गया। हरि बोल श्री राधे। गुरु माता गुरुदेव पर उपकारी ने, गुरु माता गुरुदेव पर उपकारी ने। कि गुरु माता गुरुदेव पर उपकारी ने, गुरु माता गुरुदेव पर उपकारी ने। जी बंडदे सौगात ए तां बड़े उपकारी ने, बंडदे सौगात ए तां बड़े उपकारी ने। सानूं सतसंग विच दिता रंग भगतो, मैनूं चढ़ गया। कि चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनूं चढ़ गया। मैनूं चढ़ गया नाम वाला रंग भगतो, मैनूं चढ़ गया। ओ मैं तेरी पतंग दातिया, तेरे हत्थ डोर, मैं तेरी पतंग दातिया, तेरे हत्थ डोर। कि मैं तेरी पतंग दातिया, तेरे हत्थ डोर, मैं तेरी पतंग दातिया, तेरे हत्थ डोर। ओ हत्थों छड्ड ना देवीं, लुट्टे ना कोई होर, हत्थों छड्ड ना देवीं, लुट्टे ना कोई होर, हत्थों छड्ड ना देवीं, लुट्टे ना कोई होर। श्री सतगुरुदेव महाराज की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। आओ, इक हाजरी ला लईए, सारे जने अपने अपने स्थान उप्पर जरा खड़े होवो और भगवान दे नां दी हाजरी लाओ। कि लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। उठो जरा, अगर दिक्खो हां, गर्मी ते बड़ी ऐ, पर फिर भी भगवान दे नां दी हाजरी लाओ। कि लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। ते नच्चो अड़ियो, मैनू लाल रंग चढ़ेआ, नच्चो अड़ियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। ते नच्चो सखियो, अज लाल रंग चढ़ेआ। नच्चो अड़ियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। कि चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, कि लाल रंग चढ़ेआ, नच्चो सखियो, मैनू लाल रंग चढ़ेआ। श्री राधे हरि बोल। एक बार मस्ती में झूमते हुए सभी हाजिरी लगाएं, दोनों हाथ उठाकर जय हो। श्री राधे। बड़े भाव से दोनों हाथ उठाकर कि ए रंग चढ़ेआ मीरा माई नू, ए रंग चढ़ेआ मीरा माई नू, मीरा माई नू, मीरा माई नू, मीरा माई नू, मीरा माई नू। कि मीरा करे कलोल, ओदा गिरधर ओदे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। अज नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। श्री राधे हरि बोल। श्री राधे। ए रंग चढ़ेआ खूंडा वासियां नू, ए रंग चढ़ेआ खूंडे वासियां नू। ए रंग चढ़ेआ खूंडा वासियां नू, ए रंग चढ़ेआ खूंडा वासियां नू। संगतां करे कलोल, ओदा आले वाला कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। ते लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ। श्री राधे। हरि बोल। ए रंग चढ़ेआ धन्ने भगत नू, ए रंग चढ़ेआ धन्ने भगत नू। ए रंग चढ़ेआ धन्ने भगत नू, ए रंग चढ़ेआ धन्ने भगत नू। धन्ना करे कलोल, ओदा ठाकर ओदे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ, लाल रंग चढ़ेआ, गुलाबी रंग चढ़ेआ। चढ़ेआ चढ़ाया जेड़ा गुरां दी शरणी आया, ओनू लाल रंग चढ़ेआ। नच्चो सखियो, सानू लाल रंग चढ़ेआ, नच्चो सखियो, सानू लाल रंग जय हो। जय हो। हरि बोल श्री राधे। ए रंग चढ़िया प्रहलाद भगत नू, ए रंग चढ़िया प्रहलाद भगत नू। प्रहलाद भगत नू, सारी संगत नू। प्रहलाद भगत नू, सारी संगत नू। प्रहलाद करे कलोल ओदा, श्याम ओदे कोल, ओनू किसे दी ना लोड़, ओनू लाल रंग चढ़िया, लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया, लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया। लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया, लाल रंग चढ़िया, गुलाबी रंग चढ़िया। हरि बोल श्री राधे। बोलो शंकर भगवान की जय, श्री सतगुरुदेव महाराज की जय। ओम, ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ते। पूजामूलं गुरु पदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। शंकर भगवान की, शिव महापुराण। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की। जयकारा हनुमान जी दा, बोल सांचे दरबार की। जयकारा शनि महाराज जी दा, बोल सांचे दरबार। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। परम पिता परमात्मा दे घरा दे दरवाजे द'ऊं बंदें लेई बंद न। इक चलाक बंदे वास्ते, चलाक बंदे लेई सतगुरु दे घर दा दरवाजा बंद ऐ। चलाक बंदा परमात्मा गी नहीं पाई सकदा। इक जिस बंदे दे अंदर मैं होवे, हंकार होवे, ओहदे लेई भी गुरु घर दे दरवाजे बंद। परमात्मा गी पाने वास्ते अपनी मैं गी खत्म करने पौंदा। मेरा मुझ में कुछ नहीं। हे प्रभु, ये शरीर भी तेरा है, ये मेरा नहीं। ये शरीर भी तू मिगी गिफ्ट दित्ती दी है। धन्यवाद तेरा परमात्मा। इस शरीर दा भी अस अभिमान नहीं करी सकदे कि साढ़ा। कैली भला? जे शरीर साढ़ा हुंदा ते इसी अस बुड्ढा कैली होन दिंदे, इसी मरन कैली दिंदे? एह् शरीर भी साढ़ा नहीं। थोड़े समें लेई परमात्मा ने सानू दित्ते दा ऐ, गिनती दे साह, गिनती दे साह। पता नहीं काल ने कुसले मुंडी मरोड़ी लैनी। तेरा तुझ में कुछ नहीं। जिस दिन ओह् थुआड़े साह पूरे होने, मौत कोई ना कोई बहाना बनियै आई जानी। और बंदे दे कन्नै बंदे दा शरीर भी हैनी जाना। किन्ना धोखा होई जाना इंसान कन्नै, धोखा महाराज। ऐवें सदाई होए दा, मेरी मेरी करी जा दा, ऐवें बैर बरोध दी जिंदगी जिया दा। मड़ा रब मनाई लै। जिन्हें रब मनाया उंदी इज्जत होई ते उंदी शान होई। जिन्हें रब नहीं मनाया ओह् मिट्टी च मिलियै मिट्टी होई। बड़ा सुंदर आखदे ना, अज्ज मिट्टी पैरां थल्ले है, कल मिट्टी हेठां तूं होना। कल मिट्टी हेठां तूं होना। अज्ज मिट्टी तेरे ख'ल्ल ऐ, इक दिन इस मिट्टी ने तुगी अपने बिच मलाना। तेरा रब दा नां नाम जप। नाम जपगा ते तेरा मुल्ल पेई जाग मड़ा, नेईं ते तुगी कुसै ने निं पुच्छना। जिनें नाम जपेआ उंदी कदर होई, जिनें नाम निं जपेआ, ओह् इ'यां कीड़े मकौड़ें दी जिंदगी जीइयै चली गे संसार च। पर में सना दा हा कि उस परमात्मा गी पाने लेई असेंगी इक चलाकी छोड़नी पौनी। चलाक बंदा परमात्मा गी नहीं पाई सकदा। चलाक बंदा गुरु घर जाइयै फेल होई जंदा। इक जेह्दे च अभिमान हो, घमंड हो, ओह् बी परमात्मा गी नहीं पाई सकदा। स्वामी विवेकानंद जा दे हे, स्वामी विवेकानंद नांऽ सुने दा ना? साढ़े भारत देश दे इक बड़े महान संत होए। इस भारत देश ने बड़े बड़े हीरे पैदा कीते, बड़े बड़े हीरे पैदा कीते। प्रणाम ऐ इस भारत देश गी, जित्थे ऐसे ऐसे हीरे जम्मे।